काय सब्जी बनात चारू? सुक्सी आलू। सुक्सी आलू। त संगवारी मन ल बहुत दिन के बाद होगे, त कुछ नहीं, आज स्टार्टिंग। जय जोहार संगवारी हो, स्वागत है हमार नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, हमर चैनल हाँ, ये संगवारी हो। एक बार बात उठना है संगवारी हो। Oh my God! Like subscribe कर दो संगवारी हो। अउ वीडियो भी हो गिस, बनाए नहीं रहे हैं, तो आज सब्जी तो देखे हो संगवारी हो कि का सब्जी बनने वाला है। तो संगवारी हो, आज हमन बनात हन सुक्सी। सुक्सी में आलू, अउ ये तो चारू। एकर नाम संगवारी हो चारू हरे, इसलिए झूठ नहीं बोलत हूँ। सुक्सी में आलू अउ एकर नाम है चारू। क्या बोला तूने? तो बहुत दिन भी हो गिस हे, अउ संगवारी हो मोर बेटू एकदम बिसो संगवारी मोर बेटी है, तो दिखावत हूँ आप मन ला। संगवारी हो मोर फूल कस बेटी एकदम सो हे, फूल में, फूल के बिस्तर में ही संगवारी हो। ए, काम ले अबे संगवारी फलट हो जथे अउ रात रात के भारी परेशान करथे। ए, देख सकते हो संगवारी हो, अभी सो हे मस्त। कूलर ला बंद कर दूँ संगवारी हो, वीडियो काबर सुनाए नहीं आवाज है। ए दे संगवारी का काय नाम है? चल बता काय नाम है? चारू ता? चांदनी। चांदनी नाम है। चारू चारू किथे कि नहीं का सब? चारू किथे, चांदनी किथे। हाँ, तो वही तो कहे हो, आलू, सुक्सी आलू होते हैं समझ चारू। तो संगवारी मन ला बता कि कत्ता क्लास पढ़े सभी, मतलब कत्ता क्लास में हस तेला बता। अभी तीसरी में जात हूँ। तीसरी में जात हस, अउ पास हस धुन फेर? पास। कत्ता नंबर है? नंबर ला नहीं देखे। ए दाई, A grade, B grade, C? A grade. A grade हो, 81%। 81% तीसरी में? तीसरी में, दूसरी में। दूसरी, अब तीसरी। चल, तो ओकर नाम से लिख कंग्रेचुलेशंस, तीसरी क्लास में, ठीक है। ए दे संगवारी हो, ए दे मोर बेटी सुते फूल कस। ए दे, नख ला काटे लागी ये, ये अभी टॉप करही। बाड़ी का। तो संगवारी हो, ए दे आलू अभी रेडी हो गए है, मतलब अभी सीटी जो लगत रहिस ना, तो ए दे आलू उबालत रहिस हे, है ना? हाँ। हाँ। तो वीडियो काबर नहीं बनास? काय बनाऊं, दिन भर घर में संगवारी हो, ए ना, नहीं, नहीं, ओ, ए मोर भरोसा छोड़ दे अपन चैनल ला। नाम एकर है, काम मैं करत हूँ। मतलब, संगवारी हो बिगाड़ के। और हाँ, संगवारी हो, वीडियो उतना साफ भी नहीं आया, तो मोबाइल ले प्लानिंग में है, बहुत समय हो गया संगवारी हो, बजट थोड़ा कम है, अच्छा वाला मोबाइल लेबो ताकि वीडियो अच्छा से बने। आप मन ऐसी बने रहो हमर वीडियो में, उतना ज़्यादा मन बनान भी नहीं संगवारी हो। तेल डला के संगवारी हो, चावल आज कैसे बनथे चावल देख लेथन। वैसे भी कल गिल्ला रहिस ना? हाँ, कल गिल्ला कर डाला। गिल्ला का वजह से रहिस ये? नोनी पाए नहीं होता। चल कोई बात नहीं। अबे तो संगवारी वाला गरम पानी में उबाले है। करू नहीं ना। उबाले नहीं है, मतलब गरम पानी सीधा एकरे ऊपर ही डाले है ना, ताकि एकर करवाहट वरवाहट जो रहिथे ना, वो सब गायब हो जथे चारू बरोबर में ले गायब हो जथे। देखबे संगवारी चारू, ए दे। तो ए दे, ए संगवारी, ए दे, का, हमर छत्तीसगढ़िया आदमी मन तो एकदम फट से जान डरथे एकर बारे में। ए संगवारी, ओकर बाद आगे लहसुन, टन टन ना, प्याज, अउ एक करछुल मिक्स, मिक्स, मिक्स। टमाटर। तो सब संगवारी पहले एला इसी भूंजी, मिर्ची, लहसुन, जो भी है, सब इसे डाल के, मतलब, बनत है अभी एकर, का बनत है? ग्रेवी। ग्रेवी, ग्रेवी। मिक्सी नहीं है, कुछ नहीं, सील लोढ़ा है संगवारी, एमा बनथे ग्रेवी मस्त वाला, लेकिन ये ह इसी बनात है, एमा देखबो भुंजाई अभी। तो संगवारी मन उतना ज़्यादा वीडियो एकर कारण नहीं बनान कि हमर मोबाइल में उतना कैमरा साफ नहीं है, ओकर वजह से हमन उतना ज़्यादा वीडियो नहीं बनान, ना रील भी नहीं बनान। और संगवारी हो, हमन इंस्टाग्राम में भी बनाथन रील भी, सब एकरे के नाम से, एकर नाम मोर नाम से है। तो संगवारी हो, इंस्टाग्राम के मोर आईडी भी मेरा आ जाइए, त्रिवेणी पारस 06। टमाटर, नमक। मिर्चा। मिर्चा नो, ये हरे संगवारी, मिर्चा ये हरे। मैं ना मिर्चा। ये संगवारी भुंजात हे। ये संगवारी आधा रांध रहे तो एकदम हा बनाए बर के अपने बनात हन तैसे हो। संगवारी हो, एकर वजह से हरे कि एला गर्मी ज्यादा लगत हे, मोला नहीं लगे। हाँ, फेंका संगवारी हो, आधा कर दे हम। गर्मी चल रही है, यहाँ भी नहीं संगवारी। मैं भी हेल्प कर देता हूँ थोड़ा थोड़ा। तो संगवारी हो, मैं डला के डिटेल से बता देता हूँ। तेल, तेल के बाद डले लहसुन, लहसुन के बाद डले से प्याज, ओकर बाद धनिया, मिर्चा, टमाटर, आलू, अदरक अउ मैं नहीं बताऊंगा। हो गया। का सब भुंजाही त पानी उनी डाले। तो वाले में गलत बोल रहे। हाँ, रो न तो कर, रो ले, रो ले। अरे कहना क्या चाहते हो? ये संगवारी भुंजा गे, ओकर बाद ये दे आगे हल्दी। हल्दी। अउ? मिर्ची। मिर्ची तो हूँ बस। हाँ, लाल मिर्ची, अभी लाल मिर्ची डाले तो लाल लाल हो गई तब तो। कहाँ से वो मालूम है तुला? अउ? धनिया। जीरा पाउडर। जीरा पाउडर नहीं, गरम मसाला डालना। गरम मसाला। अभी नहीं डालना, लास्ट में डालना। थोड़ा सा डालिए, अच्छा से। ऐसा और एकदम मस्त लाल लाल किसे वहाँ दिखत। मिर्चा है ना, लाल मिर्चा है ना। ये तो संगवारी हो मस्त, मतलब ओकर ग्रेवी रेडी हो गए। ओकर बाद ये आ जाही, तब कैसे लगही, काय लगही, तो मालूम नहीं। हमन बहुत दिन हो गए, माँ भेजे संगवारी हो, हमर माँ गाँव ले। ये जो पानी, एकदम भुंजान के साथ में माता से ये दे चारू भी आ गए। ये सब आलू अउ आलू सुक्सी वाला बने संगवारी। इसने बनी त हमन इसने वाला खाए के नहीं, काय को बोले? उबाले वाला पहली बार बना था, आलू उबाल के। तो आलू तो पूरा एकदम ये पूरा ज्यादा ये उबल गए। संगवारी वाला देखा। 何？お前はもう死んでいる。 दो दिन मास्टर शेफ हे दे, दोनों दोनों बना के। कौन कौन साग पर, कौन कौन सुक्सी आलू खाथे संगवारी हो, कमेंट में बताओ। हमन खाता, ये नहीं खाऊं कइसे, करू लागथे कइसे, लेकिन बनाथा, खाथे। खाता संगवारी हो, एकर बाद में सब ला खा, सब ला खाना चाहिए संगवारी हो। दुनिया में आन खाए बर, आन खाए अउ कमाए बर। इतना गर्मी संगवारी हो, देखो पूरा पसीना। खिड़की में आई। खिड़की में चढ़ जा। हाँ, तो खिड़की में चढ़ जा। छज्जा में चढ़ जा। छज्जा में? हाँ। संगवारी हो, सुक्सी तो लागे। मत खोलो, कुछ भी चाह दे। तो ये आलू कतका टाइम डाल दे? डालना नहीं, मैं थोकन ये भुजान दे। मैं बोला था ना कि आलू पहले डाली, ओकर बाद सुक्सी। आलू भून जाएगा, अरे, बहुत डाल दे। और दोनों मिक्स कर दो थोड़ा, हम थोड़ा रहेगा। छिलका डाल दी। छिलका दे। थोड़ा। ये संगवारी में डला के लाल मिर्च। चारू कतर के है हमार। वाह चारू वाह, नाम रोशन करबे सुक्सी बना। ये संगवारी में आलू भी डला के, सब डला के, बस 5 मिनट, 5 मिनट लगही ना? हाँ। 5 मिनट में ready. A few moments later. तो ये देख सकते हो संगवारी हो, सब्जी बन के, एला चख के भी देख लेता हूँ मैं, हाँ। तो ये देख संगवारी हो, सब्जी ठीक है संगवारी हो, मस्त है। और संगवारी हो, सुबह के बने वाला और कुंदरू और चना, और प्याज गर्मी समेत है, और अचार। तो संगवारी हो, ये अभी 2026 वाला अचार है, माँ भेजे संगवारी हो, ये देखा डब्बा। तो ये दे संगवारी हो, वो अभी नोनी ला सुलात है, होती है। ये देख, सुलात नहीं, खिलात हे। तो संगवारी हो, एदे मैं खाना खात हूँ, सब्जी मस्त बने हे। तो ये दे संगवारी हो, देख सकत हो। तो संगवारी हो, हो गए वीडियो पूरा। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।